ये कहानी एक छोटे से गांव के हरे, जिहां के किसान से इंद्रदेव ह कोनो बात से गुस्सा होके गांव वाले मन ला बोल दिस कि इहां 12 वर्ष तक फसल नइ होय, काबर कि इहां 12 साल तक पानी नइ गिरय। गांव के किसान बहुत परेशान हो गे। ओमन इंद्रदेव ला मनाए बर फिर से कोशिश करिस। इंद्रदेव दोबारा प्रकट होइस। गांव के किसान मन इंद्रदेव से बहुत प्रार्थना करिस, त इंद्रदेव बोलथे, "जो मैं बोल दे हूँ, वो तो हो के रही, लेकिन मैं एक ठन उपाय बतात हूँ, जेकर से 12 साल से पहली बरसात हो सकथे। उपाय ये हे कि भगवान शिव जब डमरू बजाही, उही दिन, उही समय ये गांव म पानी गिरे के चालू हो जाही। लेकिन भगवान शिव जी ला प्रसन्न करे ला पड़ही।" अउ इति इंद्रदेव ह भगवान शिव जी करा आग्रह कर लेथे कि भगवान, चाहे कुछ भी हो जाए, आप अपन डमरू झन बजाहू। गांव वाले मन के बात से मोला गुस्सा आइस, तब बोल डारेंव, आप मोर बात के मान रख लो प्रभु। गांव के किसान मन यज्ञ करथे, हुमन करथे। भगवान शिव जी किसान मन के यज्ञ से प्रसन्न होके प्रकट होथे। किसान मन भगवान करा अपन बात ल रखथे, "प्रभु, इंद्रदेव ह हमर कुछ बात से नाराज हे, ओखर कारण बोले हे कि इहां 12 साल तक पानी नइ गिरय, लेकिन हमन सब मिलके प्रार्थना करेन, त बोलिस, भगवान शिव जी जेन दिन अपन डमरू बजाही, उही दिन हमर गांव म पानी गिरे के चालू होही। त प्रभु, आप अपन डमरू ल बजा के हमर गांव ऊपर किरपा कर देतेव।" भगवान शंकर ह इंद्रदेव के बात रखे बर गांव वाले मन के बात ल नइ माने अउ डमरू नइ बजाए। गांव के किसान मन ल लगथे कि हमन जतना कर सकत रहेन, कर डरेन, तभो ले कुछु नइ होइस। वो मन ल अब लगे ल धर लिस कि अब सब्बो दरवाजा बंद होगे। अइसे सोच के सब्बो झन अपन-अपन घर म रहय, कोनो अपन खेती किसानी डहार ध्यान नइ दिस। जब पानी ही नइ गिरही, त मेहनत करे के का मतलब? सबके इही सोच रिहिस। लेकिन एक किसान अइसे रिहिस, जेन ह रोज बिहनिया ले उठ के अपन खेती किसानी के काम म लग जात रिहिस। वो नांगर जोतिस, ओनारी करिस, अउ जतना किसानी बूता रहिथे, सब करिस। बाकी किसान मन ओखर मजाक उड़ाए अउ बोले, "अतना मेहनत करे के का फायदा, जब पानी ही नइ गिरे? अब तो सीधा 12 साल बाद पानी गिरही।" तहन वो किसान बोलथे कि मैं रोज मेहनत एकर सेती करथों कि मैं किसानी करे बर भूल मत जाऊं, खेती करे बर भूल मत जाऊं। मोला पता हे कि पानी अभी नइ गिरे, तभो ले मैं अपन काम करत हौं। हर दिन इही वाद विवाद होय किसान मन के बीच। एक दिन माता पार्वती किसान मन के बात ला सुन डरथे अउ तुरंत वो भगवान महादेव के पास चले जथे अउ बोलथे, "प्रभु, गांव के किसान मन आपस में बातचीत करत हे अउ बोलथे कि किसानी करे बर भूल मत जाओ करके रोज काम करथों। मोला तो चिंता सतावत हे प्रभु कि आप 12 वर्ष तक डमरू नइ बजाहू, त डमरू बजाए बर भूल मत जाओ।" भगवान शिव जी ला बात सही लगिस, तहन डमरू ला धरिस अउ जोर से बजाइस। उही समय गांव म पानी गिरे के चालू होगे। गांव के सब्बो किसान मन उदास होगे, काबर कि कोनो ह बीजा नइ बोए रिहिस, सिवाय एक किसान के। वो किसान के खेत में कुछ महीना बाद खूब फसल होइस। ये छोटे से कहानी ये सिखाथे कि डमरू कभू भी बज सकथे, एकर सेती मेहनत करे बर मत छोड़व, अपन काम ला पूरा लगन से करव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।